मीरी कोट खां मोहन गेट तरफ़ वेंदड़ रस्तो नए जे किनारे सां निकिरे थो। हिन रस्ते ते हिकु ख़ूबसूरत चश्मो पिणु नज़र अचे थो, जंहिंखे मक़ामी माण्हू परिन जो तलाउ सॾनि था। ही चश्मो हितां जे माण्हुनि लाइ कंहिं आब हयात खां घटि नाहे, जो ही चश्मो हितां जे माण्हुनि लाइ पाणी जो वाहिद ऐं वॾे में वॾो ज़रियो आहे, जंहिं ते हू पोखी पिणु कनि था। उते मौजूद मक़ामी माण्हुनि मुताबिक़ हिते लॻभॻि 30 एकड़ ज़मीन हिन चश्मे जे पाणी ते पोखी वञे थी। हिन चश्मे जो पाणी शीशे जहिड़ो साफ़ ऐं घणो फ़रहत बख़्शींदड़ आहे। हिन चश्मे जे पाणी सां हिकु नंढड़ो तलाउ बणिजे थो, जंहिं में मच्छूं पिणु मौजूद आहिनि।